हे हो चलिए में भेले मरार बाबूजी यो। हे हो चलिए में भेले पोपी पूर्णगारियो। चलिए में भेले पोपी पूर्णगारियो। चलिए में भेले नगार पोपीपुर। चलिए में भेले मारार जी दुनू यो। एक कोसा जेबे बाबू दोसर कोसायो। एक कोसा जेबे बाबू दोसर कोसा हो। एक कोसा जेबे बाबू दोसर दोसर हो। एक कोसा जेबे बाबू कोसा न दोसर हो। दोसर कोसा बाबू झुमिए में गेलिए हो। तेसर कोसा में पोपीपुर नगरियो। तेसर कोसा पोपीपुर नगरियो। आबि गेलिए। आबि गेलिए। हाँ। के बड़की माय, के बड़की माय, लागै छै नहि छै रे। ओना नहि एतै। बकरी मागे हे बा मक्के में भागलो गे पाठी के। अरे की हम एक बड़की में छियो। बड़की माय नहि छौ? ना कोनो मक्का हे ठीक हो। हे हमरा दादो से बड़ चेहरे कहै छी बाबा लागतो। के छियो? हम मरार छियै। दादा गोर लागै छै। हे दादा लागबो। देखियो कहै छै मरोड़ छियै, दादा नहि हेबो तऽ बड़का बा हेबो। हमे छियै मरार। तू जब मरल रहतियो तऽ फेंक नहि देतियो। हम छियै मरार व्यंजन खाय वाला। खाय वाला मरोड़? हाँ। मरोड़ बाबा यो। एने आबू। अहाँ तऽ लागै छै दिनो दिन छोटे भेल जाइ छै। हमर दादा के जे दादा रहे ओकरो से बड़ छै, बारहे नहि छै, बड़े दिन जिले। एगो बात और छै, बियाह नहि भेलै अभी। ए हो मरोड़ बाबा की से कोन गलती भए गेलै? कोना गलती भेलै? तब जे बड़की माय के बोलबै छ। बड़की माय घर के मालिक नहि छै अब। किया हमे एलियो तऽ नहि भेल? नहि बड़की माय के बोला। किया मकई आर तोड़ि देलियो? नहि कुछ नहि भेलै। बाल बच्चा के नहि कहै छियै। हमे एकर बाल बच्चा छी। हे बड़की माय नहि छौ। ठीके छै बाबा बोला दै छियौ। ठीके छै बोला। आए जल्दी बोला, रुकबो ना। एक है मरल बाबा एलो दादा लाग तो कुर्सी दे ना। ए दादा हमर खड़ा छै तू बैठल छी। एहो दादा बैठल। हे गे हे जे लाठी वाला छौ टी शर्ट उजरा वाला। हाँ। ओ रानी देवी ओकर जोड़ी पारै छियै। आए हे अयोध्या नया भी है अबर की मागे आपा नो दुहरियो राम। माता जी के आपा नो दुहरियो राम। ओ राम आजू हो या बिहाया बनो दुहरियो। राम हे हो या पनो भवन मन हो। बड़की माँ के अभी है अपन दुआरी जोरा। माता जी के अपन बाजा के ऑपरेटर साहब के दुआरी बाजा के पास आने का कोशिश करू। जोरा। बाजा ऑपरेटर। राम आजू के आदि है अपन दुआरी जोरा। अच्छा तोर लाठी हरा गेलो तो बड़का बा लग रहे नहीं लाल लग रहे। बड़का बा के लाठी छियै ई। हे गे। हाँ। किया चिकरैत रहै छी हर साल? हे गे आई अपना दुआर पगे। हाँ। बड़की माय। की भेलै? मरल बाबा एलो। गे, मरल रहे तऽ फेंक के न देलही? हे गे, मरल नहीं, मरल बाबा। गे, तोरा की कहलियौ? मरल रहे तऽ फेंक हे देलही। गे बड़की माय। की कहै छी, बोल। मरल बाबा कहलको। की कहलको? कि जो बड़का बा के बोलाई, बड़का बा कहलको बड़की माँ के बोला के लाव। गे। आगे। कखनी एले गे? एगे, जते टाके छौ कुर्सियों पर नहीं जुमै रहो, गोदी के उठा के बैठा देलियो। गे, तू नहीं चिन्है छै गाम के मरल मंजन के छियै? ई लबका एतने टाके छौ। ई दोसर बनेलकै ये तब। नहीं पता। एने सुन ने। हाँ। ठीके छै, चलते। अच्छा, कौन चीज पर जेबी? मोटरसाइकिल से जेबी कि चारि चक्का से जेबी? चल ने, मोटरे साइकिल से चलि जाइ छी। एगे बुढ़ारी में। एगे बड़की माय, से बढ़िया से देख ले, मोटरसाइकिल पर चढ़े के लायक छै गे? ए। एगे, बूढ़ भेल जाइ छै, दांत लागल जाइ छौ। एने सुनो ने। आय। जै गाड़ी के जखन चालक रहै छै ने बेटा, आ। ओही पर लोग सवार भए जाइ छै। ओ हो हो। हमी टा मोटरसाइकिल हमरा चलबै। तऽ कहै छियौ तू एरो एरो एरोप्लेन के छै कि एरोप्लेन के? जखने जकर जरूरी हमरा होइ कहै छै। छियौ एरोप्लेन से चल। ठीके छै, कोई बात नहीं। बोलबै छियै। आए। हे गे, स्थिर से जे सोलखी। एगे, जखन ब्रेक मारबो, स्प्लेंडर गाड़ी छियो, ब्रेक मारबो छचकतो, समझली? हाँ गे। आ ब्रेक मारबो तऽ अगिला नहि मारबो। हे गे, एक बेर कहीं ने स्टार्ट कऽ के देख लही ने गे। स्टार्ट किक से होइ छै। हे गे बड़की माय। हाँ गे। अखन गाड़ी के सेल्फ गड़बड़ायल छै। एने सुन ने, चल चल। आए। आहा। स्टार्ट मारबै तब ने। हे गे, भागले में जाई गे बड़की मयो गे। आगे जाई बई अपन अरना गे। हे गे, भागले में जइबै दुलर। भागले जाय बागे छोटकी दुलारिया, अरे जय बनया नो दुलार करना गे, जइबे म करबै गे बड़की माय। हे गे, भागले में जाई गे बड़की मइयो। आगे आगे आगे। जाई बइन अपनो गे दुआर। ओहो। अरना गे। हे गे। ओहो। एगे, की भेलो गे? मर गेली गे। अब हमरा शक नहीं जा है तो। हे गे बड़की माय ठेहुन में तऽ दाँत अरे लागि बाप। गेलै। हे गे देखे ने गे बड़की माय के हे गे। ठेहुन में दाँत लागि गेलै। ए हे। खड़ा हो। अरे बाप। हमें जब कह रहियो दूध नहीं बेचिए तो बड़का बा के गैलन में क्या के भेज दे। हे गे, तोरा आर के संग नहीं जेबो हमरा, तोरा आर के जान मार देबही। हे गे। एगे बड़की माँ कह रहियो दूध नहीं बेचिए गे। हे गे। सब दूध बड़का बा के गैलन में दे के बाजार भेज दे रही। एगे एगो काम कर। बोल ने। चार चक्के में बैठ जो, शीशा लगा दे छियो। ठीके छे। आ देख के कुत्ता काटतो। एगे चार चक्का के शीशा कार छे बढ़िया से गे। ठीक छे दाई। एगे भगले में जाई बैगे बड़की मैयो। जाई बैगे अपनो गे दुआ अरन गे। एगे भगले में जइबै दुलरी। भगले में जाई बैगे छोटकी दुलरिया। आगे जाए नया को दुआर। शरण गए भगले में जइबै ने दुलरी। एगे एक कोसग गेलियै गे बड़की मैयो। आगे कोसन गे अब मैयो दोसर शरण गे। एगे दोसर कोसा गेलियै माँ। एक कोसा गेलियै गे छोटकी दुलरिया। अज गए बन कोसा गए दोसर। शरण गए सब कोसा जुमलो दुलरिया। एगे जुमिए में गे गे। एगे ओना में बड़का बा हे गे। बड़का बा गोसाइयो जेते। ए गे ए, हम नहीं जेबो अब तोरा आर के संग नहीं, जरा कोई रहे तो मरल रहे कोई रहे। अब बाजा बाजा नहीं। ऑपरेटर से निवेदन छै, आबियो के वोल्टेज बढ़ाबियो। 150 बने हाथ 2.25 से करियो। रख दो। एगे पहुंच गेलियो। पहुंच गेलियै। हाँ। कोने छै मरल गे? ए अच्छा। इच्छे मरल गे। वोल्टेज बढ़ा दियो, इतना में नहीं चलत। हे गे दाई। मशीनों को बढ़ाबियो। ए अच्छा। मरल बेटा ह। खा के लिए गए। कखनी एल ह बेटा? खा के लिए। खा के एल ह यार? हाँ। खा के ले तकरा खाए ले के दे। हे हो, कोन जरूरी पड़ल बेटा? काम रहे छे मरल के तभी आवे छे। हेने आबा बाबू। की? कोन जरूरी पड़ल बेटा? काम रहे छे जरूरी तभी आवे छे। ई पूछली पहले। कोन काम से एल ह? तोहर बेटा के कमली कते दिन भेलो कमली में? हे हऊ मारा मरर जी बारह बारिश मारा रज हो पोपीपुरा में जी बीतलई। हाँ बकाही मरर जी आइ बेटा 12 बरस बीत गेले हमरा बेटा के केंदली बनस जाय के। आइ तू एलहो मरर जी पूछैले जे तोरा बेटा के कते दिना भेलो। 12 बरस तोर बेटा के पुर गेलो। नहीं हो बाबू एखन 12 बरस में बेटा लेट छै। जना की छै 12 बरस जेकरा बेटा के पुर जा छै। हाँ बाबू ओकरा जे छै ने अग्निदान करबे पड़े छै। सुनली मरर बेटा। एके बार के सुनली ने की कहलको? हाँ बाबू की कहलको? कहै छै ई मरर बेटा की हाँ कि जेकरा घर से निकलला 12 बरस भए जाइए। अच्छा ओकरा मुख में अग्निदान करवाबै छी। त ई बता ने जे तोर बेटा के कंदली जेना कतेक दिन भेलो? बाबू लेट छै एखनी। कते दिन लेट छै के? ए हो एखन छै 10 दिन लेट छै बेटा। देखी बर्क में बतबै छियो। 12 बरस पुर गेलो 13 बरस। नहीं नहीं हे हो सुन ने बेटा। एना सुनी ने 12 बरस पुर गेलो 13 बरस घुस गेलो। एने सुन ने बेटा छी हमर जानै छ तू। कथा लिखल छै तो तोरा देखा दे। जरूर देखा देबा बेटा। तो एटा घर में मालिक छी की तोर और छो कोई? एने सुन ने की तोरा और से जरूरी छ। हां के मालिक ए हो बेटा हमरा घर में हमरा पुतोहुओ छै। अखन लेकिन कोन छी भेलै? ए हो बाबू कोनो काम करै छियै ने त दुल्हन से बुझ लै छियै। हे रे मास्टर, हे मास्टर। हां ई त दुल्हनो के घर में मारे मालिक राख देलकै अपनो बन गेलै। ना ना बूढ़ पुरान छै ने तै से अभी कुछो कर नहीं सकै छै। हे हो मरर जी को एक गटे बोलै छै घर के मालिक। हे ने सुन ने की तोरा घर में बेटी पुतोह छ ने? हमरा घर में नै छै। छै गे छ ने? हे गे छै गे पूरे 100 रे 16 गो बेटी पुतोह छै। एने सुन मरा बेटा। हां ए हो बाबू की तोहू जे छक से बुझ के अपना पुतोह के आ की कहै छै बेटा का काम करे हे भग ना। ए हौ मारा मरर जी। हे बे काना खींचने से नहीं तो घर में के मालिक छो और दुल्हन छो तो बोला ओकरा से पूछ। बोला दे बेटा है ना सुनो ने। हाँ बोला दे छे बेटा देखियो लिह। ए ई भरन सभा में कथिल मंगे भेजो होते गप के के बुझ समझ के या बता दिया। है ना सुनो ने की तू देखबो नहीं ने करल है ना। देख लिह बेटा पैसा हमें देब। पैसा हमरा नहीं छे गे। हमें देबे हो। सब ठीके छे बोला दे। बोले बा? हां बोला दे। ठीके छे बाबू बैठो तू कुर्सी लगा के। ए हे दुल्ही ए मारा बाबा ला चाह ले लैया है। जल्दी से आबियो जल्दी से आबियो जल्दी से आबियो जल्दी से आबियो जल्दी से अइहे के दुलरिया अपना गे तू परिया। जल्दी से आबियो जल्दी से आबियो परल जरूरिया परल जरूरिया परल जरूरिया के दुलही आजू के घेदी दीना। जल्दी से आबू देरी न लगाबू जल्दी से आबू देरी न लगाबू। जल्दी से अइहा हे दुल्ही सासु अम्मा के नजर दिखावा। जल्दी से अइहा